जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के काजल मंडावी। आज मैं पहुंच चुके हूँ होटल बेबीलोन इन। यहाँ काबर आए हूँ, चलो आप मन ला बताता संगवारी हो। आज हवय मोर one day international makeup master class, जो कि अभी मैं पहुंच चुके हूँ। यहाँ मिलत मोला I card. I card मिले के बाद मैं संगवारी हो अपन सीट में बैठूँ। सीट में बैठे के बाद अभी नाश्ता पानी के व्यवस्था है, नाश्ता पानी करूँ। ओकर बाद हमर सर के एंट्री होई, जो कि आए है ब्राजील से, और यह अभी डबल डबल लुक बताही संगवारी हो, और साथ में एक इंटरनेशनल सर्टिफिकेट भी मिली। हमर सर के एंट्री एकदम धूमधाम से होइस हे संगवारी हो, और साथ ही एक मॉडल भी आ चुके है और मॉडल रेडी भी कर चुके है। और मॉडल इतना सुंदर रेडी होइस हे, आप मन देख सकत हो, और इतना सटल लुक बताइस हे संगवारी हो, एकदम सरल तरीका बताइस हवय मेकअप के, जो कि एक एक बार में समझ आइस हे। ओकर बाद मॉडल के साथ में ह फोटो शूट भी करा ले रहे हो, है ना। और साथ ही साथ हमर लीना मैडम भी आ रहिस हे मेकअप आर्टिस्ट हे, जेकर साथ मैं वीडियो और फोटो शूट करवाए हूँ संगवारी हो। ओकर बाद सर के री एंट्री होइस हे, री एंट्री के बाद ग्लैम लुक बताइस हे, ग्लैम लुक भी इतना सुंदर संगवारी हो। और साथ ही साथ हमन ला भी मिल चुके हैं इंटरनेशनल सर्टिफिकेट, मैं हो चुके हूँ इंटरनेशनल सर्टिफाइड। और आप मन ला मिलता है एक नेक्स्ट वीडियो में, जब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।